बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। वॾी बरकत वारो आहे उहो जंहिंजे कब्ज़े में ई सॼी बादशाही आहे ऐं उहो हर शइ ते ख़ूब क़ादिर आहे। الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا وهو العزيز الغفور। अल्लाह उहो आहे जंहिं मौत ऐं ज़िंदगी खे पैदा कयो त जीअं तव्हांजी आज़माइश करे त तव्हां मां केरु वधीक सुठा अमल करण वारो आहे ऐं उहो ई वॾी इज़त वारो घणो बख़्शिश वारो आहे। الذي خلق 7 سماوات طباقا ما ترى في خلق الرحمن من تفاوت فارجع البصر هل ترى من فطور। अल्लाह उहो आहे जंहिं हिक ॿिए जे मथां 7 आसमान बणाया। ऐं बाना तूं रहमान जे बणाइण में को फ़र्क़ु न ॾिसंदे पोइ तूं निगाह खणी ॾिस, छा तोखे को सोराख़ नज़र अचे थो? ثم ارجع البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير। पोइ ॿीहर नज़र खणी ॾिस, नज़र तोॾांहुं नाकाम थी करे थकल वापसि ईंदी। ولقد زينا السماء الدنيا بمصابيح وجعلناها رجوما للشياطين وأعتدنا لهم عذاب السعير। ऐं ज़रूर बेशक असां हेठें आसमान खे ॾींहंनि सां सींगारियो ऐं इन्हनि खे शैताननि जे माण लाइ बि ज़रियो बणायो ऐं असां इन्हनि जे लाइ भड़कंदड़ बाहि जो अज़ाब तयारु करे रखियो आहे। وَلِلَّذِينَ كَفَرُوا بِرَبِّهِمْ عَذَابُ جَهَنَّمَ وَبِئْسَ الْمَصِيرُ। ऐं जिन पंहिंजे रब सां कुफ़ुर कयो उन्हनि जे लाइ जहन्नम जो अज़ाब आहे ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। إذا ألقوا فيها سمعوا لها شهيقا وهي تفور। जॾहिं उहे काफ़िर जहन्नम में विधा वेंदा त उन जी रड़ ॿुधंदा ऐं उहा जेका जोश हणी रही हूंदी। تكاد تميز من الغيظ كلما ألقي فيها فوج سألهم خزنتها ألم يأتكم نذير। मालूम थिए थो त ग़ज़ब सां फाटी पवंदी। जॾहिं बि को टोलो इन में विधो वेंदो त उन जा मुहाफ़िज़ इन्हनि खां पुछंदा, छा तव्हां वटि को डिॼाइण वारो न आयो हो? قالوا بلى قد جاءنا نذير فكذبنا وقلنا ما نزل الله من شيء إن أنتم إلا في ضلال كبير। उहे चवंदा छो न, बेशक असां वटि डिॼाइण वारा तशरीफ़ खणी आया। पोइ असां उन्हनि खे कूड़ो चयो ऐं असां चयो अल्लाह का शइ नाहे लाथी, तव्हां त वॾी गुमराही में ई आहियो। وقالوا لو كنا نسمع أو نعقل ما كنا في أصحاب السعير। ऐं उहे चवंदा जेकॾहिं असां ॿुधूं हा या सम्झूं हा त दोज़ख वारनि मां न हुजूं हा। فاعترفوا بذنبهم فسحقا لأصحاب السعير। पोइ हाणे उन्हनि पंहिंजे गुनाह जो इक़रार कयो, सो दोज़खियुनि जे लाइ फटकार आहे। إن الذين يخشون ربهم بالغيب لهم مغفرة وأجر كبير۔
बेशक जेकी माण्हू अण ॾिठे पंहिंजे रब खां डिॼनि था उन्हनि जे लाइ बख़्शिश ऐं वॾो सवाब आहे। وأسروا قولكم أو اجهروا به إنه عليم بذات الصدور ऐं तव्हां पंहिंजी ॻाल्हि आहिस्ते चओ या आवाज़ सां, बेशक उहो त दिलनि जी ॻाल्हि खूब ॼाणे थो। ألا يعلم من خلق وهو اللطيف الخبير छा जंहिं पैदा कयो उहो नथो ॼाणे, हालांकि उहो ई हर बारीकी खे ॼाणण वारो वॾो ख़बरदार आहे। هو الذي جعل لكم الأرض ذلولا فامشوا في مناكبها وكلوا من رزقه وإليه النشور उहो ई आहे जंहिं तव्हांजे लाइ ज़मीन खे ताबे करे छॾियो, पोइ तव्हां उन जे रस्तनि में हलो ऐं अल्लाह जी रोज़ीअ मां खाओ ऐं उन ई जी तरफ़ उथणो आहे। أأمنتم من في السماء أن يخسف بكم الأرض فإذا هي تمور छा तव्हां उन अल्लाह खां बेखौफ़ थी वियो जंहिंजी सल्तनत आसमान में आहे, इन ॻाल्हि में जो उहो तव्हांखे ज़मीन में दॿाए छॾे, पोइ उहा ज़मीन ओचितो ॾकण लॻी। أم أمنتم من في السماء أن يرسل عليكم حاصبا فستعلمون كيف نذير या तव्हां इन खां बेखौफ़ थी वियो जंहिंजी बादशाही आसमान में आहे, इन ॻाल्हि में जो उहो तव्हां ते पथर वसाए, पोइ तव्हां जल्द ॼाणे वठंदो त मुंहिंजो डिॼाइण कीअं हो। ولقد كذب الذين من قبلهم فكيف كان نكير ऐं बेशक इन्हनि खां अॻियनि माण्हुनि कूड़ो चयो, पोइ मुंहिंजो इनकार कीअं थियो। أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويقبض ما يمسكهن إلا الرحمن إنه بكل شيء بصير छा इन्हनि खंभलाटियूं पखेड़ींदे ऐं बंदि कंदे पखी न ॾिठा? इन्हनि खे रहमान खां सवाइ को बि नथो रोके, बेशक उहो हर शइ खे खूब ॾिसण वारो आहे। أمن هذا الذي هو جند لكم ينصركم من دون الرحمن إن الكافرون إلا في غرور या उहो कहिड़ो तव्हांजो लश्कर आहे जेको रहमान जे मुक़ाबले में तव्हांजी मदद कंदो, काफ़िर सिर्फ़ धोखे में पयल आहिनि। أمن هذا الذي يرزقكم إن أمسك رزقه بل لجوا في عتو ونفور या केरु अहिड़ो आहे जेको तव्हांखे रोज़ी ॾे जेकॾहिं अल्लाह पंहिंजी रोज़ी रोके छॾे, बल्कि उहे सरकशी ऐं नफ़रत में अड़िजी पिया आहिनि। أفمن يمشي مكبا على وجهه أهدى أمن يمشي سويا على صراط مستقيم पोइ छा उहो जेको पंहिंजे मुंहं भर ऊंधो हले उहो वधीक राह ते आहे या उहो जेको सिधे रस्ते ते सौं सिधो हले? قل هو الذي أنشأكم وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون अवां फरमायो, अल्लाह उहो ई आहे जंहिं तव्हांखे पैदा कयो ऐं तव्हांजे लाइ कन ऐं अखियूं ऐं दिलियूं बणायूं, तव्हां तमामु घटि शुक्र अदा कयो था। قل هو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون अवां फरमायो,
अल्लाह उहो ई आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में पखेड़ियो ऐं उन जी तरफ़ तव्हांखे गॾु कयो वेंदो। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं उहे चवनि था ही वादो कॾहिं ईंदो जेकॾहिं तूं सचो आहीं त ॿुधाए। قل إنما العلم عند الله وإنما أنا نذير مبين अव्हां फरमायो उहो इल्मु त अल्लाह वटि ई आहे ऐं मां त सिर्फ़ ॾेजाइण वारो आहियां। فلما رأوه زلفة سيئت وجوه الذين كفروا وقيل هذا الذي كنتم به تدعون पोइ जॾहिं उहे इन खे वेझो ॾिसंदा त काफ़िरनि जा मुंहं बिगड़ी वेंदा ऐं इन्हनि खे चयो वेंदो इहो ई आहे उहो अज़ाब जेको तव्हां घुरंदा हुयो। قل أرأيتم إن أهلكني الله ومن معي أو رحمنا فمن يجير الكافرين من عذاب أليم अव्हां फरमायो भला ॾिसो त जेकॾहिं अल्लाह मूंखे ऐं मूंसां गॾु वारनि खे हलाक करे छॾे या असां ते रहम फरमाए त उहो केरु आहे जेको काफ़िरनि खे दर्दनाक अज़ाब खां बचाईंदो। قل هو الرحمن آمنا به وعليه توكلنا فستعلمون من هو في ضلال مبين अव्हां फरमायो उहो ई रहमान आहे असां उन ते ईमान आंदो ऐं असां उन ई ते भरवसो कयो पोइ तव्हां जल्दी ॼाणे वठंदो त केरु खुलियल गुमराही में आहे। قل أرأيتم إن أصبح ماؤكم غورا فمن يأتيكم بماء معين अव्हां फरमायो भला ॾिसो त जेकॾहिं सुबुह जो तव्हांजो पाणी ज़मीन में लही वञे त उहो केरु आहे जेको तव्हांखे निगाहुनि जे अॻियां वहंदड़ पाणी आणे ॾे। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। नून والقلم وما يسطرون नून कलम ऐं उन जो कसम जेकी लिखनि था। ما أنت بنعمة ربك بمجنون तूं पंहिंजे रब जे फज़ल सां हरगिज़ मजनून न आहीं। وإن لك لأجرا غير ممنون ऐं यकीनन तुंहिंजे लाइ ज़रूर अणखुट सवाब आहे। وإنك لعلى خلق عظيم ऐं बेशक तव्हां यकीनन अज़ीम अख़लाक़ ते आहियो। فستبصر ويبصرون पोइ जल्द ई तूं बि ॾिसी वठंदे ऐं उहे बि ॾिसी वठंदा। بأيكم المفتون त तव्हां मां केरु मजनून हो। إن ربك هو أعلم بمن ضل عن سبيله وهو أعلم بالمهتدين बेशक तुंहिंजो रब ई खूब ॼाणे थो इन खे जेको उन जी राह खां भटकियो ऐं उहो हिदायत वारनि खे बि खूब ॼाणे थो। فلا تطع المكذبين सो तूं कूड़ो चवण वारनि जी ॻाल्हि न ॿुध। ودوا لو تدهن فيدهنون इन्हनि त इहा ई ख़्वाहिश रखी आहे त कंहिं तरह तूं नरमी करीं त उहे बि नरम थी वञनि। ولا تطع كل حلاف مهين ऐं हर अहिड़े माण्हू जी ॻाल्हि न ॿुधिजा जेको घणा कसम खणंदड़ ज़लील هماز
مشاء بنميم साम्हूं साम्हूं तमामु घणा ताना ॾींदड़, चुगलीअ सां हेॾां होॾां घणो फिरंदड़, مناع للخير معتد أثيم भलाईअ खां घणो रोकींदड़, हद खां वधंदड़, वॾो गुनाहगार, عتل بعد ذلك زنيم सख़्त मिज़ाज, इन खां पोइ नाजाइज़ पैदावार आहे, أن كان ذا مال وبنين इन ई सबबु ॻाल्हि न मञो जो इहो माल ऐं पुटनि वारो आहे। إذا تتلى عليه آياتنا قال أساطير الأولين जॾहिं उन ते असां जूं आयतूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि त चवंदो आहे त अॻियनि जूं कहाणियूं आहिनि। سنسمه على الخرطوم क़रीब आहे जो असां इन जे सूअर जहिड़ी सूंड ते दाग़ ॾींदासीं। إنا بلوناهم كما بلونا أصحاب الجنة إذ أقسموا ليصرمنها مصبحين बेशक असां इन खे परखियो जीअं बाग़ वारनि खे परखियो हो, जॾहिं उन्हनि कसम कयूं त ज़रूर सुबुह सवेरे ई उन बाग़ खे कटींदासीं। ولا يستثنون ऐं इंशा अल्लाह न चयाऊं। فطاف عليها طائف من ربك وهم نائمون पोइ उन बाग़ ते तुंहिंजे रब जे तरफ़ खां हिकु फेरे करण वारो फेरी करे वियो जॾहिं उहे सुम्ही रहिया हुआ। فأصبحت كالصريم पोइ सुबुह जे वक़्तु उहो बाग़ कारी राति वांगुरु थी वियो। فتنادوا مصبحين पोइ उन्हनि सुबुह थींदे ई हिक ॿिए खे पुकारियो أن اغدوا على حرثكم إن كنتم صارمين त जेकॾहिं तव्हां कटणु चाहियो था त सुबुह सवेरे पंहिंजी पोख ते हलो। فانطلقوا وهم يتخافتون पोइ उहे हलिया ऐं पाण में होरिया होरिया चवंदे पई हलिया ألا يدخلنها اليوم عليكم مسكين त हरगिज़ अॼु को मिसकीन तव्हां वटि बाग़ में अचणु न घुर्जे। وغدوا على حرد قادرين ऐं इहे पाण खे रोकण ते क़ादिर सम्झंदे सुबुह सवेरे हलिया। فلما رأوها قالوا إنا لضالون पोइ जॾहिं उन्हनि उन बाग़ खे ॾिठो त चवण लॻा बेशक असां ज़रूर रस्तो भटकी विया आहियूं। بل نحن محرومون बल्कि असां महरूम थी विया आहियूं। قال أوسطهم ألم أقل لكم لولا تسبحون इन्हनि में जेको बहितर हो उन चयो छा मां तव्हांखे न चवंदो हुयुसि त तव्हां तस्बीह छो नथा करियो। قالوا سبحان ربنا إنا كنا ظالمين उन्हनि चयो असांजो रब पाक आहे, बेशक असां ज़ालिम हुआसीं। فأقبل بعضهم على بعض يتلاومون पोइ उहे हिक ॿिए ते मलामत कंदे मुतवजे थिया। قالوا يا ويلنا إنا كنا طاغين चवण लॻा हाय असांजी ख़राबी, बेशक असां सरकश हुआसीं। عسى ربنا أن يبدلنا خيرا منها إنا إلى ربنا راغبون उमीद आहे असांजो रब असांखे इन खां बहितर बदिलो ॾे। यकीनन हाणे असां पंहिंजे रब जी तरफ़ ई रग़बत रखण वारा आहियूं। كذلك العذاب ولعذاب الآخرة أكبر لو كانوا يعلمون
सज़ा अहिड़ी ई हूंदी आहे ऐं बेशक आख़िरत जी सज़ा सभ खां वॾी आहे। कहिड़ो न सुठो थिए हा जेकॾहिं माण्हू ॼाणनि हा إن للمتقين عند ربهم جنات النعيم बेशक रिजण वारनि जे लाइ संदन रब वटि आराम जा बाग आहिनि। أفنجعل المسلمين كالمجرمين पोइ छा असां मुसलमाननि खे मुजरिमनि जहिड़ो करे छॾियूं? ما لكم كيف تحكمون तव्हांखे छा थियो? कहिड़ो हुकुम लॻायो था? छा तव्हांजे लाइ को किताब आहे? أم لكم كتاب فيه تدرسون जंहिंमें तव्हां अहिड़ी ॻाल्हि पढ़ो था إن لكم فيه لما تخيرون पोइ तव्हांजे लाइ क़यामत जे ॾींहं में ज़रूर उहो सभु कुझु आहे जेको तव्हां पसंदि कयो। أم لكم أيمان علينا بالغة إلى يوم القيامة إن لكم لما تحكمون या तव्हांजे लाइ असां ते क़यामत जे ॾींहं ताईं पातल कुझु कसम आहिनि त ज़रूर तव्हांखे उहो ई कुझु मिलंदो जेको तव्हां फ़ैसिलो कंदो। سلهم أيهم بذلك زعيم तव्हां अल्लाह खां पुछो त इन में केरु उन जो ज़ामिन आहे। أم لهم شركاء فليأتوا بشركائهم إن كانوا صادقين या इन्हनि जे लाइ कुझु शरीक आहिनि त उहे पंहिंजे शरीकनि खे वठी अचनि जेकॾहिं सचा आहिनि। يوم يكشف عن ساق ويدعون إلى السجود فلا يستطيعون जंहिं ॾींहुं मुआमिलो वॾो सख़्तु थी वेंदो ऐं काफ़िरनि खे सजदे ॾांहुं घुरायो वेंदो त उहे उन जी ताक़त न रखंदा। خاشعة أبصارهم ترهقهم ذلة وقد كانوا يدعون إلى السجود وهم سالمون उन्हनि जी निगाहूं हेठि हूंदियूं इन्हनि ते ज़िल्लत चढ़ी रही हूंदी ऐं बेशक इन्हनि खे दुनिया में सजदे ॾांहुं घुरायो वेंदो हो जॾहिं त उहे तंदुरुस्त हुआ। فذرني ومن يكذب بهذا الحديث سنستدرجهم من حيث لا يعلمون पोइ जेको हिन ॻाल्हि खे कूड़ो चवे थो उन खे मूं ते छॾे ॾियो। अन क़रीब असां उन खे आहिस्ते आहिस्ते इतां खां वठी वेंदासीं जितां खां इन्हनि खे ख़बर बि न हूंदी। وأملي لهم إن كيدي متين ऐं मां इन्हनि खे डर ॾींदुसि बेशक मुंहिंजी खुफ़िया तदबीर घणी पकी आहे। أم تسألهم أجرا فهم من مغرم مثقلون या छा तव्हां इन्हनि खां उजरत घुरो था जो इहे तावान जे बार में दबियल आहिनि। أم عندهم الغيب فهم يكتبون या इन्हनि वटि ग़ैब जो इल्मु आहे जो उहे लिखी रहिया आहिनि। فاصبر لحكم ربك ولا تكن كصاحب الحوت إذ نادى وهو مكذوب पोइ तव्हां पंहिंजे रब जे हुकुम ताईं सब्र करियो ऐं मच्छीअ वारे जीअं न थिजा जॾहिं उन इन हाल में पुकारियो जो उहो घणो ग़मगीन हो। لولا أن تداركه نعمة من ربه لنبذ بالعراء وهو مذموم जेकॾहिं उन जे रब जी नेमत उन खे न पहुचे हा त उहो ज़रूर चटियल मैदान में उछलायो वञे हा ऐं उहो मलामत कयल हुजे हा। فاجتباه ربه فجعله من الصالحين पोइ उन खे उन जे रब चूंडे वरितो ऐं पंहिंजे क़ुर्बे ख़ास जे हक़दारनि में करे छॾियो।
وإن يكاد الذين كفروا ليزلقونك بأبصارهم لما سمعوا الذكر ويقولون إنه لمجنون ऐं बेशक काफ़िर जॾहिं क़ुर ॿुधनि था त ईअं मालूम थिए थो त ॼण पंहिंजनि अखियुनि सां नज़र हणी करे तव्हां खे ज़रूर किराए छॾींदा ऐं उहे चवनि था ही ज़रूर अक़ल खां परे आहे وما هو إلا ذكر للعالمين हालांकि इहो त तमाम जहाननि जे लाइ नसीहत ई आहे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे الحاقة यकीनी तौर ते वाक़िअ थियण वारी ما الحاقة यकीनी तौर ते वाक़िअ थियण वारी छा आहे وما أدراك ما الحاقة ऐं तोखे कहिड़ी ख़बर त उहा यकीनी तौर ते वाक़िअ थियण वारी छा आहे كذبت ثمود وعاد بالقارعة समूद ऐं आद दिलनि खे दहिलाइण वारे खे कूड़ो चयो فأما ثمود فأهلكوا بالطاغية क़ौम समूद जा माण्हू त हद खां लंघंदड़ रड़ सां हलाक कया विया وأما عاد فأهلكوا بريح صرصر عاتية ऐं आद जा माण्हू त इहे निहायत सख़्त गरजदार तूफ़ान सां हलाक कया विया سخرها عليهم 7 ليال و8 أيام حسوما فترى القوم فيها صرعا كأنهم أعجاز نخل خاوية अल्लाह उहो तूफ़ान इन्हनि ते लगातार 7 रातियूं ऐं 8 ॾींहं पूरी कुवत सां मुसलत करे छॾियो पोइ तूं इन्हनि माण्हुनि खे इन्हनि ॾींहंनि ऐं रातियुनि में ईअं करियल ॾिसे हा त ॼण इहे किरियल खजीअ जा सुकल थुड़ा आहिनि فهل ترى لهم من باقية पोइ छा तूं इन्हनि मां कंहिंखे बचियल ॾिसीं थो وجاء فرعون ومن قبله والمؤتفكات بالخاطئة ऐं फिरौन ऐं इन खां अॻु वारनि ऐं ऊंधा थींदड़ ॻोठनि ख़ताउनि जो इर्तिकाब कयो فعصوا رسول ربهم فأخذهم أخذة رابية पोइ इन्हनि पंहिंजे रब जे रसूल जो हुकुम न मञियो त अल्लाह इन्हनि खे बेहद सख़्त गिरफ़्त सां पकड़े वरितो إنا لما طغى الماء حملناكم في الجارية बेशक जॾहिं पाणी मथे चढ़ण लॻो त असां तव्हांखे ॿेड़ीअ में सवार कयो لنجعلها لكم تذكرة وتعيها أذن واعية त जीअं इन खे तव्हां जे लाइ यादगार बणाए छॾियूं ऐं ॿुधी यादि करण वारा कन इन वाक़े खे यादि रखनि فإذا نفخ في الصور نفخة واحدة पोइ जॾहिं सूर में पहिरें भेरे हिकु फूक ॾिनी وحملت الأرض والجبال فدكتا دكة واحدة ऐं ज़मीन ऐं जबल खणी हिक ई धक सां ज़रा ज़रा कया वेंदा فيومئذ وقعت الواقعة त उन ॾींहुं वाक़े थियण वारी वाक़े थी वेंदी وانشقت السماء فهي يومئذ واهية ऐं आसमान फाटी पवंदो त उन ॾींहुं उहो घणो कमज़ोर हूंदो والملك على أرجائها ويحمل عرش ربك فوقهم يومئذ 8 ऐं फ़रिश्ता उन जे किनारनि ते बीठा हूंदा
ऐं उन ॾींहुं 8 फ़रिश्ता तुंहिंजे रब जो अर्श पंहिंजे मथां खणंदा। يومئذ تعرضون لا تخفى منكم خافية उन ॾींहुं तव्हां सभु इन हाल में पेश कया वेंदव जो तव्हां मां कंहिंजी पोशीदा हालत लिकी न सघंदी। فأما من أوتي كتابه بيمينه فيقول هاؤم اقرءوا كتابيه पोइ बहरहाल जंहिंखे इन जो अमाल नामो उन जे साॼे हथ में ॾिनो वेंदो त उहो चवंदो वठो मुंहिंजो अमाल नामो पढ़ो। إني ظننت أني ملاق حسابيه बेशक मूंखे यकीन हो त मां पंहिंजे हिसाब सां मिलण वारो आहियां। فهو في عيشة راضية पोइ उहे पसंदीदा ज़िंदगी में हूंदा في جنة عالية बुलंद बाग में قطوفها دانية उन जा मेवा वेझो हूंदा। كلوا واشربوا هنيئا بما أسلفتم في الأيام الخالية चयो वेंदो गुज़िरियल ॾींहं में जेको तव्हां अॻियां मोकिलियो उन जे बदिले में मज़े सां खाओ ऐं पीओ। وأما من أوتي كتابه بشماله فيقول يا ليتني لم أوت كتابيه ऐं रहियो उहो जंहिंखे उन जो अमाल नामो खाॿे हथ में ॾिनो वेंदो त उहो चवंदो ऐं काश जो मूंखे मुंहिंजो अमाल नामो न ॾिनो वञे हा। ولم أدر ما حسابيه ऐं मां न ॼाणा हा त मुंहिंजो हिसाब कहिड़ो आहे। يا ليتها كانت القاضية ऐं काश जो दुनिया जो मौत ई मुंहिंजो कमु तमामु करण वारो थी वञे हा। ما أغنى عني ماليه मुंहिंजो माल मुंहिंजे कमु न आयो। هلك عني سلطانيه मुंहिंजो सॼो ज़ोर वेंदो रहियो। خذوه فغلوه फ़रिश्तनि खे हुकुम थींदो इन खे पकड़ियो पोइ इन खे गिचीअ में घटि विझो। ثم الجحيم صلوه पोइ इन खे टहकंदड़ बाहि में दाख़िल करियो। ثم في سلسلة ذرعها 70 ذراعا فاسلكوه पोइ अहिड़ियुनि ज़ंजीरनि में जकड़ियो जंहिंजी ड्रेग 70 हथ आहे। إنه كان لا يؤمن بالله العظيم बेशक उहो अज़मत वारे अल्लाह ते ईमान न आणींदो हो ولا يحض على طعام المسكين ऐं मिसकीन खे खाधो खाराइण जी तरग़ीब न ॾींदो हो। فليس له اليوم هاهنا حميم पोइ अॼु हिते उन जो को दोस्त नाहे। ولا طعام إلا من غسلين ऐं न दोज़खियुनि जी पोइ खां सवाइ कुझु खाइण जे लाइ आहे। لا يأكله إلا الخاطئون इन खे ख़ताकार माण्हू ई खाईंदा। فلا أقسم بما تبصرون पोइ मूंखे उन्हनि शयुनि जो कसम आहे जंहिंखे तव्हां ॾिसो था وما لا تبصرون ऐं उन्हनि शयुनि जो जंहिंखे तव्हां नथा ॾिसो। إنه لقول رسول كريم बेशक ही क़ुर ज़रूर हिकु मुअज़्ज़ज़ रसूल सां ॻाल्हियूं आहिनि। وما هو بقول شاعر قليلا ما تؤمنون ऐं इहा कंहिं शाइर जी ॻाल्हि न आहे तव्हां तमामु घटि यकीन रखो था। ولا بقول كاهن قليلا ما تذكرون ऐं न कंहिं काहिन जी ॻाल्हि आहे तव्हां तमामु घटि नसीहत मञो था। تنزيل من رب العالمين ही क़ुर सॼे जहान जे रब जे तरफ़ खां नाज़िल थियल आहे।
ولو تقول علينا بعض الأقاويل ऐं जेकॾहिं इहो हिकु ॻाल्हि पाण ठाहे असांजी तरफ़ मंसूब करे हा لأخذنا منه باليمين त ज़रूर असां हिन खां कुवत सां बदिलो वठूं हा ثم لقطعنا منه الوتين पोइ इन जी दिलि जी रग कटे छॾियूं हा فما منكم من أحد عنه حاجزين पोइ तव्हां मां को बि इन खां रोकण वारो न हुजे وإنه لتذكرة للمتقين ऐं बेशक ही क़ुर डिॼण वारनि जे लाइ ज़रूर नसीहत आहे وإنا لنعلم أن منكم مكذبين ऐं बेशक ज़रूर असां ॼाणूं था त तव्हां मां कुझु कूड़ो चवण वारा आहिनि وإنه لحسرة على الكافرين ऐं बेशक उहो काफ़िरनि ते ज़रूर हसरत आहे وإنه لحق اليقين ऐं बेशक इहो ज़रूर यकीनी हक़ आहे فسبح باسم ربك العظيم पोइ ए महबूब अवां पंहिंजे अज़मत वारे रब जे नाले जी पाकाई बयानु कयो بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे سأل سائل بعذاب واقع हिकु घुरण वारे इहो अज़ाब घुरियो जेको काफ़िरनि ते वाक़ि थियण वारो आहे للكافرين ليس له دافع उनखे को टाइण वारो न आहे من الله ذي المعارج अल्लाह जी तरफ़ खां हूंदो जेको बुलंदियुनि जो मालिक आहे تعرج الملائكة والروح إليه في يوم كان مقداره 50,000 سنة फ़िरिश्ता ऐं जिब्रील उन जी बारगाह जी तरफ़ चढ़नि था उहो अज़ाब उन ॾींहं में थींदो जंहिंजी मिक़दार 50,000 साल आहे فاصبر صبرا جميلا पोइ तूं चङी तरह सबर कर बेशक उहे इन खे परे सम्झी रहिया आहिनि إنهم يرونه بعيدا ऐं असां इन खे वेझो ॾिसी रहिया आहियूं ونراه قريبا जंहिं ॾींहुं आसमान पिघरियल ट्रामे जहिड़ो थी वेंदो يوم تكون السماء كالمهل ऐं जबल उन पशम वांगुरु हल्का थी वेंदा وتكون الجبال كالعهن ऐं को दोस्त कंहिं दोस्त खां हाल न पुछंदो ولا يسأل حميم حميما बावजूद ॾिसनि जे हिक ॿिए खे يبصرونهم يود المجرم لو يفتدي من عذاب يومئذ ببنيه मुजरिम आरज़ू कंदो काश उन ॾींहं जे अज़ाब खां छोटकारे जे एवज़ पंहिंजा पुट ॾेई छॾे وصاحبته وأخيه ऐं पंहिंजी घरवारी ऐं पंहिंजा भाउर وفصيلته التي تؤويه ऐं पंहिंजो उहो कुटुंब जेको उनखे पनाह ॾिए थो ومن في الأرض جميعا ثم ينجيه ऐं जेतिरा माण्हू ज़मीन में आहिनि समूरा पोइ उहो बदिलो ॾियणु उनखे बचाए वठे كلا إنها لظى हरगिज़ न इहा त भड़कंदड़ बाहि आहे نزاعة للشوى खल छिकण वारी تدعو من أدبر وتولى सॾे रही आहे उनखे जंहिं पुठी फेरी ऐं मुंहुं मोड़ियो وجمع فأوعى ऐं जोड़े रखियो पोइ उनखे महफ़ूज़ करे छॾियो إن
الإنسان خلق هلوعا बेशक इंसान वॾो बेसब्रो हरीस पैदा कयो वियो आहे إذا مسه الشر جزوعا जॾहिं हुनखे बुराई पहुचे त सख़्तु घबराइण वारो थी वेंदो आहे وإذا مسه الخير منوعا ऐं जॾहिं हुनखे भलाई पहुचे त घणो रोके रखण वारो थी वेंदो إلا المصلين मगर उहे नमाज़ी الذين هم على صلاتهم دائمون जेकी पंहिंजी नमाज़ जी हमेशा पाबंदी करण वारा आहिनि والذين في أموالهم حق معلوم ऐं उहे जिन जे माल में हिकु मुक़ररु हिसो आहे للسائل والمحروم उन जे लाइ जेको घुरे ऐं उन जे लाइ जेको महरूम रहे والذين يصدقون بيوم الدين ऐं उहे माण्हू जेकी इंसाफ़ जे ॾींहं जी तस्दीक़ कंदा आहिनि والذين هم من عذاب ربهم مشفقون ऐं जेकी पंहिंजे रब जी अज़ाब खां डिॼी रहिया आहिनि إن عذاب ربهم غير مأمون बेशक उन्हनि जे रब जो अज़ाब बेखौफ़ थियण जी शइ नाहे والذين هم لفروجهم حافظون ऐं जेकी पंहिंजी शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कंदा आहिनि إلا على أزواجهم أو ما ملكت أيمانهم فإنهم غير ملومين पर पंहिंजनि ज़ालुनि या पंहिंजे बानियुनि सां जो बेशक इन्हनि ते कुझु मलामत नाहे فمن ابتغى وراء ذلك فأولئك هم العادون पोइ जेको इन्हनि ॿिनि खां सवाइ ॿी का सूरत चाहे त उहे ई हद खां लंघण वारा आहिनि والذين هم لأماناتهم وعهدهم راعون ऐं जेकी पंहिंजी अमानतुनि ऐं पंहिंजे अहद जी हिफ़ाज़त करण वारा आहिनि والذين هم بشهاداتهم قائمون ऐं जेकी पंहिंजी गवाहियुनि ते क़ाइमु रहण वारा आहिनि والذين هم على صلاتهم يحافظون ऐं जेकी पंहिंजी नमाज़ जी हिफ़ाज़त कंदा आहिनि أولئك في جنات مكرمون ही माण्हू उहे आहिनि जिन जी जन्नत जे बाग़नि में इज़त कई वेंदी فما للذين كفروا قبلك مهطعين पोइ उन्हनि काफ़िरनि खे छा थियो तुंहिंजी तरफ़ तिखियुनि नज़रुनि सां ॾिसनि था عن اليمين وعن الشمال عزين टोला टोला थी साॼे ऐं खाॿे पासे खां أيطمع كل امرئ منهم أن يدخل جنة نعيم छा इन्हनि मां हर शख़्स ही तमा करे थो त इन खे आराम जे बाग़नि में दाख़िल कयो वेंदो كلا إنا خلقناهم مما يعلمون हरगिज़ न बेशक असां उन्हनि खे उन शइ मां पैदा कयो जंहिंखे ॼाणीनि था فلا أقسم برب المشارق والمغارب إنا لقادرون पोइ मूंखे तमामु मशरिक़नि ऐं तमामु मग़रिबनि जे रब जो कसम बेशक असां ज़रूर क़ादिर आहियूं على أن نبدل خيرا منهم وما نحن بمسبوقين इन ॻाल्हि ते जो इन्हनि जी जाइ ते सुठा माण्हू बदिलाए आणियूं ऐं को बि असां खां निकिरी नथो वञी सघे فذرهم يخوضوا ويلعبوا حتى يلاقوا يومهم الذي يوعدون पोइ इन्हनि खे पंहिंजे बेहूदगियुनि में पयल ऐं खेॾंदे छॾे ॾियो एसि ताईं जो पंहिंजे उन ॾींहं सां मिलनि जंहिंजो इन्हनि खे वादो ॾिनो वञे थो
يوم يخرجون من الأجداث سراعا كأنهم إلى نصب يوفضون जंहिं ॾींहुं क़ब्रनि मां जल्दी कंदे निकिरंदा ॼण उहे निशाननि जी तरफ़ डुकी रहिया आहिनि خاشعة أبصارهم ترهقهم ذلة ذلك اليوم الذي كانوا يوعدون इन्हनि जूं अखियूं झुकियल हूंदियूं इन्हनि ते ज़िल्लत चढ़ी रही हूंदी ही उहो ॾींहुं आहे जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वेंदो हो بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे إنا أرسلنا نوحا إلى قومه أن أنذر قومك من قبل أن يأتيهم عذاب أليم बेशक असां नूह खे संदसि क़ौम जी तरफ़ मोकिलियो त उन वक़्त खां पहिरियां पंहिंजी क़ौम खे ड्रेजार जो इन्हनि ते दर्दनाक अज़ाब अचे قال يا قوم إني لكم نذير مبين उन फरमायो ए मुंहिंजी क़ौम बेशक मां तव्हांजे लाइ पधरो ड्रेजारींदड़ आहियां أن اعبدوا الله واتقوه وأطيعون त अल्लाह जी बंदगी करियो ऐं उन खां डिॼो ऐं मुंहिंजो चयो मञो يغفر لكم من ذنوبكم ويؤخركم إلى أجل مسمى إن أجل الله إذا جاء لا يؤخر لو كنتم تعلمون उहो तव्हांजा कुझु गुनाह बख़्शे छॾींदो ऐं हिकु मुक़ररा मुद्दत ताईं तव्हांखे मोहलत ॾींदो बेशक अल्लाह जी मुक़ररा मुद्दत जॾहिं अचे त उन खे पोइ ते नथो करे सघिजे कहिड़ो न सुठो थिए हा जेकॾहिं तव्हां ॼाणो हा قال رب إني دعوت قومي ليلا ونهارا नूह अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब बेशक मूं पंहिंजी क़ौम खे राति ॾींहुं दावत ॾिनी فلم يزدهم دعائي إلا فرارا पोइ मुंहिंजे सदण सां इन्हनि जे भॼण में ई इज़ाफ़ो थियो وإني كلما دعوتهم لتغفر لهم جعلوا أصابعهم في آذانهم واستغشوا ثيابهم وأصروا واستكبروا استكبارا ऐं बेशक मूं जेतिरा भेरा इन्हनि खे सॼियो त जीअं तूं इन्हनि खे बख़्शे छॾीं त इन्हनि पंहिंजनि कननि में पंहिंजियूं आङिरियूं विझी छॾियूं ऐं पंहिंजा कपिड़ा वेढ़े छॾिया ऐं उहे ॼमी विया ऐं वॾो तकबर कयाऊं ثم إني دعوتهم جهارا पोइ यकीनन मूं इन्हनि खे बुलंद आवाज़ सां दावत ॾिनी ثم إني أعلنت لهم وأسررت لهم إسرارا पोइ यकीनन मूं इन्हनि खे अलल ऐलान बि चयो ऐं आहिस्ते मख़फ़ी तरह बि चयो فقلت استغفروا ربكم إنه كان غفارا पोइ मूं चयो ए इंसानो पंहिंजे रब खां माफ़ी घुरो बेशक उहो वॾो माफ़ फरमाइण वारो आहे يرسل السماء عليكم مدرارا उहो तव्हां ते ज़ोरदार मींहुं वसाईंदो ويمددكم بأموال وبنين ويجعل لكم جنات ويجعل لكم أنهارا ऐं मालनि ऐं पुटनि सां तव्हांजी मदद कंदो ऐं तव्हांजे लाइ बाग़ बणाए छॾींदो ऐं तव्हांजे लाइ नहरूं बणाए छॾींदो
ما لكم لا ترجون لله وقارا तव्हांखे छा थियो जो तव्हां अल्लाह खां इज़त जी उम्मीद नथा रखो وقد خلقكم أطوارا हालांकि उन तव्हांखे केतिरनि ई हालतुनि मां गुज़ारे बणायो ألم تروا كيف خلق الله 7 سماوات طباقا छा तव्हां ॾिठो न जो अल्लाह हिक ॿिए जे मथां कीअं 7 आसमान बणाया وجعل القمر فيهن نورا وجعل الشمس سراجا ऐं उन में चंड खे रोशन कयो ऐं सिज खे ॾीओ बणायो والله أنبتكم من الأرض نباتا ऐं अल्लाह तव्हांखे सावक वांगुरु ज़मीन मां पैदा कयो ثم يعيدكم فيها ويخرجكم إخراجا पोइ तव्हांखे इन ई में मोटाईंदो ऐं तव्हांखे ॿीहर कढंदो والله جعل لكم الأرض بساطا ऐं अल्लाह तव्हांजे लाइ ज़मीन खे विछाणो बणाए छॾियो لتسلكوا منها سبلا فجاجا त जीअं तव्हां इन जी वसी रस्तनि ते हलो قال نوح رب إنهم عصوني واتبعوا من لم يزده ماله وولده إلا خسارا नूह अर्ज़ कयो ए मुंहिंजा रब बेशक इन्हनि मुंहिंजी नाफ़रमानी कई ऐं अहिड़े जे पुठियां लॻी पिया जंहिंजे माल ऐं औलाद इन्हनि जे नुक़सान खे ई वधायो ومكروا مكرا كبارا ऐं इन्हनि तमामु घणो मकर ऐं फ़रेब कयो وقالوا لا تذرن آلهتكم ولا تذرن ودا ولا سواعا ولا يغوث ويعوق ونسرا ऐं उन्हनि चयो तव्हां पंहिंजे महबूदनि खे हरगिज़ न छॾिजो ऐं हरगिज़ वद ऐं सुवा ऐं यगूस ऐं याऊक ऐं नसर नाले बुतनि खे न छॾिजो وقد أضلوا كثيرا ولا تزد الظالمين إلا ضلالا ऐं बेशक इन्हनि घणनि ई माण्हुनि खे गुमराह करे छॾियो ऐं तूं ज़ालिमनि जी गुमराही में ई इज़ाफ़ो कर مما خطيئاتهم أغرقوا فأدخلوا نارا فلم يجدوا لهم من دون الله أنصارا इहे पंहिंजे ख़ताउनि जे सबबु ॿोड़िया विया पोइ बाहि में दाख़िल कया विया त इन्हनि पंहिंजे लाइ अल्लाह जे मुक़ाबले में को मददगार न लधो وقال نوح رب لا تذر على الأرض من الكافرين ديارا ऐं नूह अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब ज़मीन ते काफ़रनि मां को रहण वारो न छॾे إنك إن تذرهم يضلوا عبادك ولا يلدوا إلا فاجرا كفارا बेशक जेकॾहिं तूं इन्हनि खे छॾे ॾींदे त ही तुंहिंजे बाननि खे गुमराह करे छॾींदा ऐं ही औलाद बि अहिड़ो ई ॼणींदा जेको बदकार वॾो नाशुक्रो हूंदो رب اغفر لي ولوالدي ولمن دخل بيتي مؤمنا وللمؤمنين والمؤمنات ولا تزد الظالمين إلا تبارا ऐं मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजे माउ पीउ खे ऐं मुंहिंजे घर में हालत ईमान में दाख़िल थियण वारे खे ऐं सभिनी मुसलमान मर्दनि ऐं सभिनी मुसलमान औरतुनि खे बख़्शे छॾ ऐं काफ़िरनि जी तबाहीअ में इज़ाफ़ो फ़रमाए छॾ بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे قل أوحي إلي أنه استمع نفر من الجن فقالوا إنا سمعنا قرآنا عجبا ए हबीब
अवां फरमायो मुंहिंजी तरफ़ वही कई वई आहे त जिन्हनि जे हिकु टोले मुंहिंजी तिलावत खे गौर सां ॿुधो त उन्हनि चयो बेशक असां हिकु अजीब क़ुरान ॿुधो يهدي إلى الرشد فآمنا به ولن نشرك بربنا أحدا जेको भलाई ॾांहुं रहनुमाई करे थो असां इन ते ईमान आंदो ऐं असां हरगिज़ कंहिंखे पंहिंजे रब जो शरीक न कंदासीं وأنه تعالى جد ربنا ما اتخذ صاحبة ولا ولدا ऐं ही त असांजे रब जो शान घणो बुलंद आहे उन न का घरवारी ऐं न की ॿार अख़्तियार कयो وأنه كان يقول سفيهنا على الله شططا ऐं ही त असां मां को बेवकूफ़ी अल्लाह ते हद खां वधंदड़ ॻाल्हि चवंदो हो وأنا ظننا أن لن تقول الإنس والجن على الله كذبا ऐं ही त असां इहो ख़्यालु कयो हो त इंसान ऐं जिन कॾहिं बि अल्लाह ते कूड़ न हणंदा وأنه كان رجال من الإنس يعوذون برجال من الجن فزادوهم رهقا ऐं ही त इंसाननि मां कुझु मर्द जिन्हनि जी कुझु मर्दनि जी पनाह वठंदा हुआ पोइ हिननि उन्हनि जिन्हनि जी सरकशी खे वेतर वधाए छॾियो وأنهم ظنوا كما ظننتم أن لن يبعث الله أحدا ऐं ही त इन्हनि अहिड़ो ई गुमान कयो जहिड़ो ऐ जिन्नो तव्हां गुमान कयो जो अल्लाह हरगिज़ को रसूल न मोकिलींदो या हरगिज़ कंहिंखे मरण खां पोइ ॿीहर ज़िंदा न कंदो وأنا لمسنا السماء فوجدناها ملئت حرسا شديدا وشهبا ऐं ही त असां आसमान खे छुहियो त उन खे ॾिठो जो सख़्त पहिरे ऐं बाहि जी शोलनि सां भरियो वियो आहे وأنا كنا نقعد منها مقاعد للسمع فمن يستمع الآن يجد له شهابا رصدا ऐं ही त असां पहिरियां आसमान में ॿुधण जे लाइ कुझु वेहण वारनि जायुनि ते वेही रहंदा हुआसीं पोइ हाणे जेको ॿुधे उहो पंहिंजे इंतज़ार में बाहि जो शोलो लहंदो وأنا لا ندري أشر أريد بمن في الأرض أم أراد بهم ربهم رشدا ऐं ही त असांखे नाहे ख़बर त छा ज़मीन में रहण वारनि सां कंहिं बुराई जो इरादो फरमायो वियो आहे या इन्हनि जे रब इन्हनि सां कंहिं भलाई जो इरादो फरमायो आहे وأنا منا الصالحون ومنا دون ذلك كنا طرائق قددا ऐं ही त असां मां कुझु नेक आहिनि ऐं कुझु इन खां अलावा आहिनि असां मुख़्तलिफ़ राहनि में तक़सीम थियल आहियूं وأنا ظننا أن لن نعجز الله في الأرض ولن نعجزه هربا ऐं ही त असांखे यकीन थी वियो आहे त असां कॾहिं बि ज़मीन में अल्लाह खे बेवस नथा करे सघूं ऐं न ज़मीन मां भॼी करे उन खे बेवस करे था सघूं وأنا لما سمعنا الهدى آمنا به فمن يؤمن بربه فلا يخاف بخسا ولا رهقا ऐं ही त असां जॾहिं हिदायत क़ुर खे ॿुधो त उन ते ईमान आंदो पोइ जेको पंहिंजे रब ते ईमान आणे उन खे न कंहिं कमीअ जो ख़ौफ़ थींदो ऐं न कंहिं ज़्यादती जो وأنا منا المسلمون ومنا القاسطون فمن أسلم فأولئك تحروا رشدا ऐं ही त असां मां कुझु मुसलमान आहिनि ऐं कुझु ज़ालिम
पोइ जेकी इस्लाम आणनि त उहे ई आहिनि जिन हिदायत जो इरादो कयो। وأما القاسطون فكانوا لجهنم حطبا ऐं बहरहाल जेकी ज़ालिम आहिनि पोइ उहे जहन्नम जो ॿारणी ई थी विया। وأن لو استقاموا على الطريقة لأسقيناهم ماء غدقا ऐं ही त जेकर इहे रस्ते ते सिधा थी वञनि हा पोइ ज़रूर असां इन्हनि खे घणे मिक़दार में पाणी ॾियूं हा। لنفتنهم فيه ومن يعرض عن ذكر ربه يسلكه عذابا صعدا त जीअं हिन बारे में असां इन्हनि खे आज़मायूं ऐं जेको पंहिंजे रब जी यादि खां मुंहुं फेरे त हू इनखे चढ़ंदड़ अज़ाब में विझी छॾींदो। وأن المساجد لله فلا تدعوا مع الله أحدا ऐं ही त मस्जिदूं अल्लाह जूं ई आहिनि पोइ अल्लाह सां गॾु कंहिंजी इबादत न कयो। وأنه لما قام عبد الله يدعوه كادوا يكونون عليه لبدا ऐं ही त जॾहिं अल्लाह जो बानो उन जी इबादत करण बीठो त वेझो हो जो उहे जिन इन ते हुजूम कनि हा। قل إنما أدعو ربي ولا أشرك به أحدا अवां फरमायो मां त पंहिंजे रब जी ई इबादत कयां थो ऐं कंहिंखे हुन जो शरीक नथो ठाहियां। قل إني لا أملك لكم ضرا ولا رشدا अवां फरमायो बेशक मां तव्हांजे लाइ कंहिं नुक़सान ऐं नफ़े जो मालिक न आहियां। قل إني لن يجيرني من الله أحد ولن أجد من دونه ملتحدا अवां फरमायो यकीनन हरगिज़ मूंखे अल्लाह खां को बि न बचाईंदो ऐं हरगिज़ उन खां सवाइ का पनाह न लहंदुसि। إلا بلاغا من الله ورسالاته ومن يعص الله ورسوله فإن له نار جهنم خالدين فيها أبدا पर मुंहिंजो कमु अल्लाह जी तरफ़ खां तबलीग ऐं उन जा पैगाम पहुचाइण आहे ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जो चयो न मञे पोइ बेशक उन जे लाइ जहन्नम जी बाहि आहे जंहिंमें हमेशा हमेशा रहंदा। حتى إذا رأوا ما يوعدون فسيعلمون من أضعف ناصرا وأقل عددا एसि ताईं जो जॾहिं उहे इन खे ॾिसंदा जंहिंजी इन्हनि खे वईद ॿुधाई वेंदी हुई त जल्दी ॼाणे वेंदा त कंहिंजो मददगार कमज़ोर आहे ऐं कंहिंजी तादाद घटि आहे। قل إن أدري أقريب ما توعدون أم يجعل له ربي أمدا अवां फरमायो मां नथो ॼाणा त जंहिंजी तव्हांखे वईद ॿुधाई वञे थी उहा वेझो आहे या मुंहिंजो रब उन जे लाइ हिकु वक़फ़ो कंदो। عالم الغيب فلا يظهر على غيبه أحدا ग़ैब जो ॼाण वारो पंहिंजे ग़ैब ते कंहिंखे मुताले नाहे कंदो। إلا من ارتضى من رسول فإنه يسلك من بين يديه ومن خلفه رصدا सिवाइ पंहिंजे पसंदीदा रसूलनि जे जो इन्हनि जे अॻियां पुठियां पहिरेदार मुक़ररु करे छॾींदो आहे। ليعلم أن قد أبلغوا رسالات ربهم وأحاط بما لديهم وأحصى كل شيء عددا त जीअं अल्लाह ॾिसे त बेशक इन्हनि पंहिंजे रब जा पैगाम पहुचाए छॾिया आहिनि ऐं अल्लाह उहो सभु कुझु घेरे में वठी रखियो आहे जेको इन्हनि वटि आहे ऐं उन हर शइ जी ॻणप शुमार करे रखी आहे।
بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। يا أيها المزمل ए चादर वेहण वारा, قم الليل إلا قليلا रात जे थोड़े हिस्से खां सवाइ क़याम कर। نصفه أو انقص منه قليلا अधु रात क़याम कर या इन खां थोरो घटाए। أو زد عليه ورتل القرآن ترتيلا या इन ते कुझु इज़ाफ़ो कर ऐं क़ुर्आन खूब आहिस्ता आहिस्ता पढ़। إنا سنلقي عليك قولا ثقيلا बेशक अन क़रीब असां तोते हिकु वज़नी ॻाल्हि इल्का कंदासीं। إن ناشئة الليل هي أشد وطئا وأقوم قيلا बेशक रात जो क़याम करणु वधीक मुवाफ़क़त जो सबबु आहे ऐं ॻाल्हि खूब सिधी निकिरंदी आहे। إن لك في النهار سبحا طويلا बेशक ॾींहं में त तोखे घणा कम आहिनि ऐं पंहिंजे रब जो नालो यादि कर। واذكر اسم ربك وتبتل إليه تبتيلا ऐं पंहिंजे रब जो नालो यादि कर ऐं सभिनी खां जुदा थी फ़क़ति उन्ही जो थी रहो। رب المشرق والمغرب لا إله إلا هو فاتخذه وكيلا उहो ओभर ऐं ओलह जो रब आहे, उन खां सवाइ को बि माबूद नाहे, पोइ तूं उन्हीअ खे पंहिंजो कारसाज़ बणाए। واصبر على ما يقولون واهجرهم هجرا جميلا ऐं काफ़िरनि जी ॻाल्हियुनि ते सब्र कर ऐं इन्हनि खे चङी तरह छॾे ॾे। وذرني والمكذبين أولي النعمة ومهلهم قليلا ऐं इन्हनि कूड़ो चवण वारनि मालदारनि खे मूं ते छॾे ॾे ऐं इन्हनि खे थोरी मोहलत ॾे। إن لدينا أنكالا وجحيما बेशक असां वटि गरियूं ज़ंजीरूं ऐं भड़कंदड़ बाहि आहे। وطعاما ذا غصة وعذابا أليما ऐं निड़ीअ में फासण वारो खाधो ऐं दर्दनाक अज़ाब आहे। يوم ترجف الأرض والجبال وكانت الجبال كثيبا مهيلا जंहिं ॾींहुं ज़मीन ऐं जबल ॾकंदा ऐं जबल वारीअ जा वहंदड़ दड़ा थी वेंदा। إنا أرسلنا إليكم رسولا شاهدا عليكم كما أرسلنا إلى فرعون رسولا बेशक असां तव्हांजी तरफ़ हिकु रसूल मोकिलियो जेको तव्हां ते गवाह आहे, जीअं असां फ़िरऔन जी तरफ़ हिकु रसूल मोकिलियो। فعصى فرعون الرسول فأخذناه أخذا وبيلا पोइ फ़िरऔन उन रसूल जो चयो न मञियो त असां उन खे सख़्त पकड़ सां पकड़ियो। فكيف تتقون إن كفرتم يوما يجعل الولدان شيبا पोइ जेकॾहिं तव्हां कुफ्र कयो त उन ॾींहुं कीअं बचंदव जेको ॿारनि खे पोढ़ो करे छॾींदो। السماء منفطر به كان وعده مفعولا आसमान उन जे करे फाटी पवंदो, अल्लाह जो वाइदो ज़रूर पूरो थियणो आहे। إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا बेशक ही हिकु नसीहत आहे, पोइ जेको चाहे पंहिंजे रब जी तरफ़ रस्तो अख़्तियार करे। إن ربك يعلم أنك تقوم أدنى من
ثلثي الليل ونصفه وثلثه وطائفة من الذين معك والله يقدر الليل والنهار علم أن لن تحصوه فتاب عليكم فاقرؤوا ما تيسر من القرآن علم أن سيكون منكم مرضى وآخرون يضربون في الأرض يبتغون من فضل الله وآخرون يقاتلون في سبيل الله فاقرؤوا ما تيسر منه وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأقرضوا الله قرضا حسنا وما تقدموا لأنفسكم من خير تجدوه عند الله هو خيرا وأعظم أجرا واستغفروا الله إن الله غفور رحيم बेशक तुंहिंजो रब ॼाणे थो जो तूं ऐं तुंहिंजे साथियुनि मां हिकु जमात कॾहिं 2 हिस्सा राति जे वेझो क़याम करे थी ऐं कॾहिं अधु राति ऐं कॾहिं राति जे 3 हिस्से ऐं अल्लाह राति ऐं ॾींहं जो अंदाज़ो फरमाए थो उनखे ख़बर आहे त ए मुसलमानो तव्हां सॼी राति क़याम न करे सघंदव त उन पंहिंजी महिरबानीअ सां तव्हां ते रुजू फरमायो हाणे क़ुर मां जेतिरो तव्हांखे आसान लॻे ओतिरो पढ़ो उनखे ख़बर आहे जो अनक़रीब तव्हां मां कुझु माण्हू बीमार थींदा ऐं कुझु ज़मीन में अल्लाह जो फज़ल तलाश करण जे लाइ सफ़र कंदा ऐं कुझु अल्लाह जी राह में विढ़ंदा हूंदा पोइ जेतिरो क़ुर आसान लॻे पढ़ो ऐं नमाज़ क़ाइमु रखो ऐं ज़कात ॾियो ऐं अल्लाह खे सुहिणे नमूने कर्ज़ ॾियो ऐं पंहिंजे लाइ जेका भलाई तव्हां अॻिते मोकिलींदव उनखे अल्लाह वटि बहितर ऐं वॾे सवाब वारी लहंदव ऐं अल्लाह खां बख़्शिश घुरो बेशक अल्लाह घणो बख़्शण वारो महिरबान आहे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे या अय्युहल मुद्दस्सिर ए चादर वेहण वारा क़ुम फ़अंज़िर उथी बीह पोइ ड्रेजार वरब्बक फ़कब्बिर ऐं पंहिंजे रब जी ई वॾाई बयान कर वसियाबक फ़तहिर ऐं पंहिंजा कपिड़ा पाक रख वरुज्ज़ फ़हजुर ऐं गंदगी खां परे रहो वला तमनुन तस्तक्सिर ऐं वधीक वठण जी ख़ातिर कंहिं ते एहसान न कर वलिरब्बिक फ़स्बिर ऐं पंहिंजे रब जे लाइ सब्र कंदो रहो फ़इज़ा नुक़िर फ़िन्नाक़ूर पोइ जॾहिं सूर फूकियो वेंदो फ़ज़ालिक यौमइज़िन यौमुन असीर पोइ उहो ॾींहुं वॾो सख़्तु ॾींहुं हूंदो अलल काफ़िरीन ग़ैरु यसीर काफ़िरनि ते आसान न हूंदो ज़रनी वमन ख़लक़तु वहीदा उनखे मूं ते छॾे ॾे जंहिंखे मूं अकेलो पैदा कयो वजअलतु लहू मालन ममदूदा ऐं उनखे वसीउ माल ॾिनो वबनीन शुहूदा ऐं साम्हूं रहण वारा पुट ॾिना वमहदतु लहू तमहीदा ऐं मूं उन जे लाइ नेमतुनि खे खूब विछाए छॾियो ثم يطمع أن أزيد पोइ उहो लालच करे थो त मां अञा वधीक ॾियांसि كلا إنه كان لآياتنا عنيدا हरगिज़ न यकीनन इहो त असांजी आयतुनि सां दुश्मनी रखे थो سأرهقه صعودا
जल्द ई मां इन खे बाहि जे जबल सऊद ते चाढ़ींदुसि। إنه فكر وقدر बेशक इन सोचियो ऐं दिल में का ॻाल्हि रखी छॾी। فقتل كيف قدر पोइ इन ते लानत हुजे, इन कहिड़ी ॻाल्हि रखी। ثم قتل كيف قدر पोइ उन ते लानत हुजे, उन कहिड़ी ॻाल्हि रखी। ثم نظر पोइ नज़र खणी ॾिठाई। ثم عبس وبصر पोइ उन नेड़ ते घुंज हुया ऐं मुंहुं ख़राब कयाई। ثم أدبر واستكبر पोइ पुठी फेरियाई ऐं तकबुर कयाई। فقال إن هذا إلا سحر يؤثر पोइ चयाई ही त उहो ई जादू आहे जेको पहिरियां खां हलंदो पियो अचे। إن هذا إلا قول البشر ही इंसान जो ई कलाम आहे। سأصليه سقر जल्द ई मां इन खे दोज़ख में विझंदुसि। وما أدراك ما سقر ऐं तव्हांखे कहिड़ी ख़बर त दोज़ख छा आहे। لا تبقي ولا تذر न बाक़ी रहण ॾींदी ऐं न छॾींदी। لواحة للبشر इंसान जी खल साड़े छॾण वारी आहे। عليها 19 इन ते 19 मुहाफ़िज़ आहिनि। وما جعلنا أصحاب النار إلا ملائكة وما جعلنا عدتهم إلا فتنة للذين كفروا ليستيقن الذين أوتوا الكتاب ويزداد الذين آمنوا إيمانا ولا يرتاب الذين أوتوا الكتاب والمؤمنون وليقول الذين في قلوبهم مرض والكافرون ماذا أراد الله بهذا مثلا كذلك يضل الله من يشاء ويهدي من يشاء وما يعلم جنود ربك إلا هو وما هي إلا ذكرى للبشر ऐं असां दोज़ख जा मुहाफ़िज़ मलाइक ई ठाहिया ऐं असां इन्हनि जी या ॻणप काफ़िरनि जी आज़माइश जे लाइ ई रखी। इन करे त किताब वारनि खे यकीन थी वञे ऐं ईमान वारनि जो ईमान वधे ऐं किताब वारा ऐं मुसलमान शक न कनि ऐं त जीअं जिन जे दिलनि में मर्ज़ आहे उहे ऐं काफ़िर चवनि हिन अजीब ऐं ग़रीब ॻाल्हि मां अल्लाह जी छा मुराद आहे। ईअं ई अल्लाह गुमराह करे थो जंहिंखे चाहे थो ऐं हिदायत ॾींदो आहे जंहिंखे चाहे ऐं तव्हांजे रब जे लश्करनि खे उन खां सवाइ को नथो ॼाणे ऐं उहो जहन्नम त इंसान जे लाइ नसीहत ई आहे। كلا والقمر ख़बरदार चंड जो कसम والليل إذ أدبر ऐं राति जो कसम जॾहिं पुठी फेरे। والصبح إذا أسفر ऐं सुबुह जो कसम जॾहिं उहा ख़ूब रोशन थी वञे। إنها لإحدى الكبر बेशक दोज़ख तमाम वॾियुनि शयुनि मां हिकु शइ आहे। نذيرا للبشر इंसाननि खे ड्रेजाइण वारी आहे। لمن شاء منكم أن يتقدم أو يتأخر इन खां जेको तव्हां मां अॻिते वधणु चाहे या पोइ ते हटणु चाहे। كل نفس بما كسبت رهينة हर साह पंहिंजे कयल अमलनि में गिरवी रखियल आहे। إلا أصحاب اليمين
पर साॼे तरफ़ वारा बाग़नि में हूंदा في جنات يتساءلون उहे पुछी रहिया हूंदा عن المجرمين मुजरमनि खां ما سلككم في سقر कहिड़ी शइ तव्हांखे दोज़ख में वठी वई قالوا لم نك من المصلين उहे चवंदा असां नमाज़ियुनि मां न हुआसीं ولم نك نطعم المسكين ऐं मिसकिननि खे खाधो न खाराईंदा हुआसीं وكنا نخوض مع الخائضين ऐं बेहूदा फ़िक्र करण वारनि सां गॾु बेहूदा ॻाल्हियूं सोचींदा हुआसीं وكنا نكذب بيوم الدين ऐं असां इंसाफ़ जे ॾींहं खे कूड़ो चवंदा रहियासीं حتى أتانا اليقين एसि ताईं जो असांखे मौत आयो فما تنفعهم شفاعة الشافعين पोइ इन्हनि खे सिफारिशुनि जी सिफारिश कमु न ॾींदी فما لهم عن التذكرة معرضين पोइ उन्हनि खे छा थियो नसीहत खां मुंहुं फेरियल आहिनि كأنهم حمر مستنفرة ॼण इहे टहंदड़ गदह आहिनि فرت من قسورة जेकी शींहं खां भॻा हुजनि بل يريد كل امرئ منهم أن يؤتى صحفا منشرة बल्कि इन्हनि मां हर शख़्स चाहे थो त इन खे खुलियल सहीफ़ा हथ में ॾिना वञनि كلا بل لا يخافون الآخرة हरगिज़ न बल्कि इहे आख़िरत खां डिॼनि नथा كلا إنه تذكرة ॿुधो बेशक इहा नसीहत आहे فمن شاء ذكره पोइ जेको चाहे उहो नसीहत हासिल करे وما يذكرون إلا أن يشاء الله هو أهل التقوى وأهل المغفرة ऐं उहे अल्लाह जे चाहण सां ई नसीहत हासिल करे सघनि था इहो ई लाइक़ु आहे जो इन खां ॾिनो वञे ऐं मग़फ़िरत फरमाइण वारो आहे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे لا أقسم بيوم القيامة मूंखे क़यामत जे ॾींहं जो कसम आहे ولا أقسم بالنفس اللوامة ऐं मूंखे उन साह जो कसम आहे जेको पंहिंजे मथां मलामत करे أيحسب الإنسان أن لن نجمع عظامه छा इंसान इहो सम्झे थो त असां हरगिज़ इन जूं हॾियूं जमा न फरमाईंदासीं بلى قادرين على أن نسوي بنانه छो न असां हिन ॻाल्हि ते क़ादिर आहियूं जो इन जे आङुरियुनि जी ॻंढनि ताईं खे सही करे छॾियूं بل يريد الإنسان ليفجر أمامه बल्कि इंसान चाहे थो त उहो पंहिंजे अॻियां खे कूड़ो चवे يسأل أيان يوم القيامة पुछे थो क़यामत जो ॾींहुं कॾहिं थींदो فإذا برق البصر पोइ जंहिं ॾींहुं अखि ख़ौफ़ ज़दा थी वेंदी وخسف القمر ऐं चंड तारीख़ थी वेंदो وجمع الشمس والقمر ऐं सिज ऐं चंड खे मिलायो वेंदो يقول الإنسان يومئذ أين المفر उन ॾींहुं इंसान चवंदो भॼण जी जॻह किथे आहे كلا لا वज़र हरगिज़ न का पनाह न हूंदी إلى ربك يومئذ المستقر उन ॾींहुं तुंहिंजे रब जे ई तरफ़ वञी रुकणो आहे
ينبأ الإنسان يومئذ بما قدم وأخر उन ॾींहुं इंसान खे उन जूं अॻियूं पोयूं सभु ॿुधायो वेंदो। بل الإنسان على نفسه بصيرة बल्कि इंसान पाण ई पंहिंजे हाल ते पूरी नज़र रखण वारो हूंदो। ولو ألقى معاذيره जेतोणीकि पंहिंजा सभु उज़र पेश करे। لا تحرك به لسانك لتعجل به तूं यादि करण जे जल्दीअ में क़ुरान सां गॾु पंहिंजी ज़बान खे न चोर। إن علينا جمعه وقرآنه बेशक हिन जो जमा करण ऐं हिन जो पढ़णु असांजे ज़िम्मे आहे। فإذا قرأناه فاتبع قرآنه पोइ जॾहिं असां इन खे पढ़ी मुकमल करियूं त उन वक़्तु इन पढ़ियल जी इत्तिबा कर। ثم إن علينا بيانه पोइ बेशक इन खे बयान फरमाइण असांजे ज़िम्मे आहे। كلا بل تحبون العاجلة ख़बरदार बल्कि ए काफ़िरो तव्हां जल्द वञण वारे खे पसंदि कयो था وتذرون الآخرة ऐं आख़िरत खे छॾियो था। وجوه يومئذ ناظرة कुझु चेहरा उन ॾींहुं सरहा हूंदा। إلى ربها ناظرة पंहिंजे रब खे ॾिसण वारा हूंदा। ووجوه يومئذ باسرة ऐं कुझु मुंहं उन ॾींहुं बिगड़ियल हूंदा। تظن أن يفعل بها فاقرة सम्झंदा हूंदा त इन्हनि सां पुठी टोड़ण वारो सलूक कयो वेंदो। كلا إذا بلغت التراقي हाओ हाओ जॾहिं साहु निड़ीअ ताईं पहुची वेंदो। وقيل من راق ऐं चयो वञी रहियो हूंदो त फीणो रखण वारो को आहे। وظن أنه الفراق ऐं उहो सम्झंदो त ही जुदाई जो वक़्तु आहे। والتفت الساق بالساق ऐं पिनी ॿी पिनीअ सां चुंबड़ी वेंदी। إلى ربك يومئذ المساق उन ॾींहुं तुंहिंजे रब जे ई तरफ़ हलणो हूंदो। فلا صدق ولا صلى पोइ काफ़िर न तस्दीक कई न ई नमाज़ पढ़ी। ولكن كذب وتولى हाओ कूड़ो चयईं ऐं मुंहुं फेरियाईं। ثم ذهب إلى أهله يتمطى पोइ पंहिंजे घर वारनि जी तरफ़ आकड़जंदे हलियो वियो। أولى لك فأولى तुंहिंजे लाइ ख़राबी आहे वरी ख़राबी आहे। ثم أولى لك فأولى पोइ तुंहिंजे लाइ ख़राबी आहे वरी ख़राबी आहे। أيحسب الإنسان أن يترك سدى छा इंसान इन गुरूर में आहे जो इन खे आज़ाद छॾियो वेंदो। ألم يك نطفة من مني يمنى छा उहो इन मनी जो हिकु कतरो न हो जेको केरायो वेंदो आहे। ثم كان علقة فخلق فسوى पोइ रत जो दग थी वियो पोइ पैदा फरमायो पोइ दुरुस्त बनायो। فجعل منه الزوجين الذكر والأنثى पोइ उन मां मर्द ऐं औरत जा ॿ क़िस्म बणाया। أليس ذلك بقادر على أن يحيي الموتى छा जंहिं इहो सभु कुझु कयो उहो मुर्दनि खे ज़िंदा करण ते क़ादिर न आहे। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। هل أتى على الإنسان حين من الدهر لم يكن شيئا مذكورا
बेशक इंसान ते हिकु वक़्तु उहो गुज़रियो जो उहो को ज़िक्र जे क़ाबिल शइ न हो। إنا خلقنا الإنسان من نطفة أمشاج نبتليه فجعلناه سميعا بصيرا बेशक असां इंसान खे मिलियल मनीअ मां पैदा कयो त जीअं असां उन जो इम्तिहान वठूं, पोइ असां उन खे ॿुधण वारो ॾिसण वारो बणाए छॾियो। إنا هديناه السبيل إما شاكرا وإما كفورا बेशक असां उन खे रस्तो ॾेखारियो, हाणे या शुक्रगुज़ार आहे या ना शुक्री करण वारो आहे। إنا أعتدنا للكافرين سلاسل وأغلالا وسعيرا बेशक असां काफ़िरनि जे लाइ ज़ंजीरूं ऐं घटि ऐं भड़कंदड़ बाहि तयार करे रखी आहे। إن الأبرار يشربون من كأس كان مزاجها كافورا बेशक नेक माण्हू उन जाम मां पीअंदा जंहिंमें काफ़ूर मिलियल आहे। عينا يشرب بها عباد الله يفجرونها تفجيرا उहो काफ़ूर हिकु चश्मो आहे जंहिं मां अल्लाह जा निहायत ख़ासि बाना पीअंदा, उहे इन खे जिते चाहींदा वहाए वठी वेंदा। يوفون بالنذر ويخافون يوما كان شره مستطيرا उहे पंहिंजूं बासूं पूरियूं कनि था ऐं उन ॾींहं खां डिॼनि था जंहिंजी बुराई पखेड़ियल हूंदी। ويطعمون الطعام على حبه مسكينا ويتيما وأسيرا ऐं उहे अल्लाह जी मोहबत में मिस्कीन ऐं यतीम ऐं कैदी खे खाधो खाराइनि था। إنما نطعمكم لوجه الله لا نريد منكم جزاء ولا شكورا असां तव्हां खे ख़ासि अल्लाह जी रिज़ा जे लाइ खाधो खारायूं था। असां तव्हां खां न बदिलो घुरूं था ऐं न महिरबानी। إنا نخاف من ربنا يوما عبوسا قمطريرا बेशक असां खे पंहिंजे रब खां हिकु अहिड़े ॾींहं जो ख़ौफ़ आहे जेको घणो सख़्तु बेहद सख़्तु आहे। فوقاهم الله شر ذلك اليوم ولقاهم نضرة وسرورا पोइ अल्लाह इन्हनि खे उन ॾींहं जे शर खां बचाए वठंदो ऐं उन्हनि खे ताज़गी ऐं ख़ुशी अता फरमाईंदो। وجزاهم بما صبروا جنة وحريرا ऐं उन्हनि जे सब्र ते उन्हनि खे जन्नत ऐं रेशमी कपड़ा बदिले में अता फरमाईंदो। متكئين فيها على الأرائك لا يرون فيها شمسا ولا زمهريرا उहे जन्नत में तख़्तनि ते टेक लॻायल हूंदा, न उन में उस ॾिसंदा न उन में सख़्तु सर्दी। ودانية عليهم ظلالها وذللت قطوفها تذليلا ऐं उन्हनि जा पाशा उन्हनि ते झुकियल हूंदा ऐं जन्नत जा शुगा झुकाए हेठि कयल हूंदा। ويطاف عليهم بآنية من فضة وأكواب كانت قواريرا ऐं उन्हनि ते चांदीअ जे थांवनि ऐं गिलासनि जा चकर हूंदा जेके शीशे वांगुरु हूंदा। قوارير من فضة قدروها تقديرا चांदीअ जा साफ़ शिफाफ शीशा जिन खे पीआण वारनि पूरे अंदाज़े सां भरे करे रखियो हूंदो। ويسقون فيها كأسا كان مزاجها زنجبيلا ऐं जन्नत में इन्हनि खे अहिड़ा जाम पीआरिया वेंदा जंहिंमें ज़ंजबील मिलियल हूंदो। عينا فيها تسمى سلسبيلا ज़ंजबील जन्नत में हिकु चश्मो आहे
जंहिंखे सलसबील चयो वेंदो आहे। ويطوف عليهم ولدان مخلدون إذا رأيتهم حسبتهم لؤلؤا منثورا ऐं उन्हनि जे आस पास हमेशह रहण वारा छोकिरा ख़िदमत जे लाइ फिरंदा। जॾहिं तूं इन्हनि खे ॾिसंदे त तूं इन्हनि खे विखरियल मोती सम्झंदे। وإذا رأيت ثم رأيت نعيما وملكا كبيرا ऐं जॾहिं तूं ओॾां ॾिसंदे त नेमतूं ऐं तमामु वॾी सल्तनत ॾिसंदे। عاليهم ثياب سندس خضر واستبرق وحلوا أساور من فضة وسقاهم ربهم شرابا طهورا इन्हनि ते सने ऐं थुले रेशम जा सब्ज़ कपिड़ा हूंदा ऐं उन्हनि खे चांदीअ जा कंगण पाराया वेंदा ऐं इन्हनि जो रब इन्हनि खे पाकीज़ा शराब पीआरींदो। إن هذا كان لكم جزاء وكان سعيكم مشكورا उन्हनि खे फरमायो वेंदो बेशक ही तव्हांजे लाइ बदिलो आहे ऐं तव्हांजी मेहनत जो क़दुरु कयो वियो आहे। إنا نحن نزلنا عليك القرآن تنزيلا ए हबीब बेशक असां अव्हां ते थोरो थोरो करे क़ुर लाथो। فاصبر لحكم ربك ولا تطع منهم آثما أو كفورا पोइ पंहिंजे हुकुम ते ॼमी रहो ऐं इन्हनि मां कंहिं गुनाहगार या नाशुक्री करण वारे जी ॻाल्हि न ॿुध। واذكر اسم ربك بكرة وأصيلا ऐं सुबुह शाम पंहिंजे रब जो नालो यादि कर। ومن الليل فاسجد له وسبحه ليلا طويلا ऐं राति जे कुझु हिसे में उनखे सजदो कर ऐं डिघी राति में उन जी पाकाई बयान कर। إن هؤلاء يحبون العاجلة ويذرون وراءهم يوما ثقيلا बेशक ही माण्हू जल्दी वञण वारे सां मोहबत कंदा आहिनि ऐं पंहिंजे अॻियां हिकु ॻरे ॾींहं खे छॾियूं वेठा आहिनि। نحن خلقناهم وشددنا أسرهم وإذا شئنا بدلنا أمثالهم تبديلا असां इन्हनि खे पैदा कयो ऐं इन्हनि जा उज़वा ऐं जोड़ मज़बूत कया ऐं असां जॾहिं चाहियूं इन्हनि जहिड़ा ॿिया मटाए छॾियूं। إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا बेशक ही हिकु नसीहत आहे पोइ जेको चाहे पंहिंजे रब जी तरफ़ वाट वठे। وما تشاءون إلا أن يشاء الله إن الله كان عليما حكيما ऐं तव्हां कुझु नथा चाहियो पर ही जो अल्लाह घुरे बेशक अल्लाह खूब इल्म वारो हिकमत वारो आहे। يدخل من يشاء في رحمته والظالمين أعد لهم عذابا أليما उहो पंहिंजी रहमत में जंहिंखे चाहींदो आहे दाख़िल कंदो आहे ऐं ज़ालिमनि जे लाइ उन दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। والمرسلات عرفا कसम उन्हनि जो जेकी लगातार मोकिलियूं वेंदियूं आहिनि। فالعاصفات عصفا पोइ उन्हनि जो जेकी निहायत तेज़ हलण वारियूं आहिनि। والناشرات نشرا ऐं खूब पखेड़ण वारियुनि जो। فالفارقات فرقا पोइ खूब जुदा करण वारियुनि जो। فالملقيات ذكرا
पोइ ज़िक्र जो इल्का करण वारनि जो عذرا أو نذرا उज़ुर जी गुंजाइश न छॾण जे लाइ या ड्रेजाइण जे लाइ إنما توعدون لواقع बेशक जंहिं ॻाल्हि जो तव्हां सां वाइदो कयो पियो वञे उहा ज़रूर वाक़िअ थियण वारी आहे فإذا النجوم طمست पोइ जॾहिं तारा मिटाया वेंदा وإذا السماء فرجت ऐं जॾहिं आसमान फाड़िया वेंदा وإذا الجبال نصفت ऐं जॾहिं जबल गुबार बणाए उॾाया वेंदा وإذا الرسل أقتت ऐं जॾहिं रसूलनि खे हिकु ख़ासि वक़्त ते गॾु कयो वेंदो لأي يوم أجلت कंहिं वॾे ॾींहं जे लाइ उन्हनि खे रहायो वियो हो ليوم الفصل फ़ैसिले जे ॾींहं जे लाइ وما أدراك ما يوم الفصل ऐं तोखे कहिड़ी ख़बर त उहो फ़ैसिले जो ॾींहुं कहिड़ो आहे ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे ألم نهلك الأولين छा असां अॻियनि माण्हुनि खे हलाक न कयो ثم نتبعهم الآخرين पोइ बाद वारनि खे इन्हनि जे पुठियां पहुचाईंदासीं كذلك نفعل بالمجرمين मुजरमनि सां असां ईअं ई कंदा आहियूं ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे ألم نخلقكم من ماء مهين छा असां तव्हांखे हिकु बेक़दर पाणीअ मां पैदा न कयो فجعلناه في قرار مكين पोइ उनखे हिकु महफ़ूज़ जॻह में रखियो إلى قدر معلوم हिकु मालूम अंदाज़े ताईं فقدرنا فنعم القادرون पोइ असां क़ादिर आहियूं पोइ असां कहिड़ी न सुठी कुदरत रखण वारा आहियूं ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे ألم نجعل الأرض كفاتا छा असां ज़मीन खे जमा करण वारो न बणायो أحياء وأمواتا जीअरनि ऐं मुअलनि खे وجعلنا فيها رواسي شامخات وأسقيناكم ماء فراتا ऐं असां उन्हनि में वॾा वॾा मज़बूत जबल ठाहिया ऐं असां ख़ूब मिठे पाणीअ सां तव्हांखे सैराब कयो ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे انطلقوا إلى ما كنتم به تكذبون उन ॾांहुं हलो जंहिंखे तव्हां कूड़ो चवंदा हुयो انطلقوا إلى ظل ذي 3 شعب उन दूहे जे पाशे ॾांहुं हलो जंहिंजूं 3 शाखूं आहिनि لا ظليل ولا يغني من اللهب जेको न शाम ॾे न उहो शोले खां बचाए إنها ترمي بشرر كالقصر बेशक दोज़ख बाड़ीअ जहिड़ियूं चिणगूं उछलाए थो كأنه جمالة صفر ॼण उहे चिणगूं फिके रंग जा उठ आहिनि ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे هذا يوم لا ينطقون ही उहो ॾींहुं आहे जंहिंमें उहे न ॻाल्हाए सघंदा ولا يؤذن لهم فيعتذرون ऐं न उन्हनि खे इजाज़त मिलंदी जो माज़रत कनि ويل يومئذ للمكذبين
उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे। هذا يوم الفصل جمعناكم والأولين ही फ़ैसिले जो ॾींहुं आहे, असां तव्हांखे ऐं सभु अॻियनि खे जमा कयो। فإن كان لكم كيد فكيدون हाणे जेकॾहिं तव्हां वटि का साज़िश हुजे त मूं ते हलायो। ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे। إن المتقين في ظلال وعيون बेशक डिॼण वारा शामनि में ऐं चश्मनि में हूंदा। وفواكه مما يشتهون ऐं मेवनि में जेकी उहे चाहींदा। كلوا واشربوا هنيئا بما كنتم تعملون पंहिंजे अमलनि जे बदिले में मज़े सां खाओ ऐं पियो। إنا كذلك نجزي المحسنين बेशक नेकी करण वारनि खे असां अहिड़ो ई बदिलो ॾींदा आहियूं। ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे। كلوا وتمتعوا قليلا إنكم مجرمون ए काफ़िरो, तव्हां बि दुनिया में कुझु ॾींहं खाई वठो ऐं फ़ाइदो खणी वठो, बेशक तव्हां मुजरिम आहियो। ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे। وإذا قيل لهم اركعوا لا يركعون ऐं जॾहिं उन्हनि खे चयो वञे त झुकी वञो त उहे नथा झुकनि। ويل يومئذ للمكذبين उन ॾींहुं कूड़ो चवण वारनि जे लाइ ख़राबी आहे। فبأي حديث بعده يؤمنون पोइ उन खां बाद उहे कहिड़ी ॻाल्हि ते ईमान आणींदा।